Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। गुण लाभतो। हाव नी। साहेब बणन। चार वणा भजन बोलो म पिपळगामेन। वा, वा, वा। सांज दी वणा न परभाती दी वणा। वा, वा, वा। कारण का की वो भजनेर रचना वसो छ। छ। कारण वसो रचना करेवाळा आप दुबार महाराज मळ्याळा कोनी तमने। महाराज उंचीन बारीक छ, पण विचारेन एक नंबर छ। काई के ऊत कतरा के साहेब बणो, बणो, घणदा। आज ये समाजेन म रोज सर 3 घंटा जतावूं छूं। कतरा कम तकलीफ हेरीच के। अतरी तकलीफ छ। तकलीफ बाबू और समाजेन जतान, जतान, जतान। और मुचे सदा माई छे मागी छे। म्हणजे ताने ताने ती हानू डगमग डाकळो हो गिन्यो। म्हणजे अतरा समाजेन जताणू लागस। तकलीफ छ, कम तकलीफ छ काही। तकलीफ छ। कतराक सहन करेऊ। अन कतराक केवाळो समाजेन। के के ना, आप थोडा दन छौ, आठ एक दनच केवाळो। अन पच समाधी लियाळो छू। काई वाते करीची बडाबडी भाऊ। समाधी लेलो न तम बुमला खा खान, खा खान। करन भजन को। हा। साहेब बणन मोटो वेगो काई रे, जन्मा देवाळ याडी। ए वकील बणन मोटो वेगो काई रे, पिसा। ए साहेब बणन मोटो वेगो काई रे, जन्मा। छोरा वकील बणन मोटो वेगो काई रे, पिसा। ए हाय याडी तारे सारू घरे किती वेला। ए माते भरले दारी हिंडी जरे डालात। ए ओ डाला ना याद किदो जी काई रे जन्मा। छोरा वकील बणन मोटो वेगो काई। ए हाय याडी तारे सारू घरे किती वेला। जन माते भरले तारी हिंडी जरे डालात। वा, वा, वा। ओ डाला ना याद किदो जी काई रे। ए वकील बणन मोटो वेगो काई। आणि याडीर न बापेर आवडा उपकार छ। जीवते भगवान वो छ। देखो, हमने पुराण बी ईज वात कच। कच, कच। भजन बी ईज वात कच। ईज। कीर्तन बी ईज वात कच। प्रवचन बी ईज कच। ईज का कच? हा। सर्व तीर्थाची अधुरे एक माता न पितरे। ये जगे माईर जतराई तीर्थ वेणू। तो याडी बापेर पगेर मुंडा। याडी बापेर पगेम छ करतानी के मेलेस। फिकेच फिके। का? जीवते भगवान ये। जीवते भगवान छ। अब ये बेटे जो भगवानच छ। ये भगवानेर रूप छ। ये बेटे भगवान। भगवान। वो बेटी भगवानी। अब ये भगवान के वो भगवानी है की नी? देवीर रूप छ। ये मनक्या। ये मनक्या। वो मनकी। म्हणजे असे देव जगेर माई कती छेनी करतानी संत के लागे। के लागे, के लागे। पच याडी कष्ट कुणसो लिदी? कुणसो? आणि याडीन उपमाई कतरी छ महाराज। वा। आई म्हणजे काय असते? काय असते? एक दुधावरची साय असते. साय असते. आई म्हणजे काय असते? हा। एक गोठ्यातली गाय असते. गाय असते. आई म्हणजे काय असते? हा। एक लंगड्याचा पाय असते. पाय असते. आई म्हणजे काय असते? हा। एक वासराची माया असते. माया असते. वा रे वा। एकी याडीन चार उपमा दे मेले संत। चार। एकी याडीन चार। चार उपमा येरसारू दे मेलेच। हो। हाऊ याडी तारे सारू घडो किदी वेलात। वा। माते पर लेतानी हिंडी जरे डाला। माते पर लेन डाला हिंडी। अन डाल कुणसो र? शिंदीरो। शिंदीरो डाल। वो आप काई सिंदीर डालेम थोडा छिजार छ। आप सिंदीर डालेम छिजापर छेनी। पाळणो। आप जलमगे की आईसी रूमेम आंगाडीस। ओन मच्छरदानी वो माचरेन काटीच्या। आंगेर हारसंगे माचर काट काटन ओर ढेकरो से रातडो कर नाक। वो आंग बाटी खाऊस कर, हारसंग्याला रांगूच कर। म्हणजे होवडा उपकारेती याडी समाळीच। वसे छिजार आंगेर छिजार काई कपडा पेरेन का काई। पण आबेर याडी अतरा व्यवस्था लगाडरीच। हा। ऊ याडी वो एलार माई धन काढी, करतानी भजन को, वो डालान याद किदोची काई रे। हा। जन्म दियेवाळ याडी भुलागी काई। 50% याडी बाप तो भूलगे महाराज। भूलगे लोक। भूलगे, याडी बाप जमरे कोनी। जमरे कोनी। हा। करन ये भजने सांभळन आई देणगी छ। विजय विष्णु जाधव सदस्य, ये हमार जाधव साहेबे समती 501 रुपया, उंदूर साथोसाथ नारायण सुदाम पवार सरपंच, इंदू समती सुद्धा 501 रुपया। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। सामकी याडी जेता भायारो आशीर्वाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। हा, उंदूर साथोसाथ रामराव तुकाराम जाधव, इंदू समती 51 रुपया, रामेश्वर उत्तम जाधव, इंदू समती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद। सामकी याडी जेता भायारो आशीर्वाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात करन। सेवा भाया हारो भरो रकाड। सेवा भाया हारो भरो रकाडिय। हा बनी। जे दिने जेन हारो भरो रकाडिय काई। न दिने जेन। वो हिशोबेती सुकाना। सेन आशीर्वाद। तार आशीर्वाद जरा निवडन आवडनच छ बडा। अब काई महाराज हानूच रचनी। अब उलाल्याती रोग येगळो जावच। म्हणजे 500 ती येगळी रोग जावच काई? कोनी, कोनी, कोनी। पण जरा फरकच रच थोडा। आणि केरूच मग। काई छेनी, इनोदे सारू केरचा। हाव नी, थोडा खुश रच न तो झोका देव करच। हमारा जो भागवत चालू। भागवत चालू? भागवत चालू, अन पेले दाड सप्तान पुकारे। तांडे माईर महिला मंडळ, पुरुष मंडळ, सेहन भजनेन डिगरी आणू। कोई भागवत सांभळेन डिगरी आणू। भागवत सांभळेन कोई आहे, पंगत खायेन आहे। एक एक वागडा तर हानू कणदोरी तुटे ताणी खागे। करा। घरेन डगर होटोच कोनी आहे। पण भागवत सांभळेन कोई आहे? कोई जाय नी, दी दाड दिटे दीज लोक। कुणसे? एक भागवत वाचेवाळो नु स्पीकरेवाळो। वो दीज मनक्या। वोनून काईच, वोनून काईच। पछ कोई आय नी जन, वो भागवत वाचेवाळो मातो चलाय। मातो चलाय, कोई जाय नी। कोई जाय नी जन। तेनु भागवत वाळो मातो चलाय, कु आय नी जन देखूच केला, हुशार मार सरीको केलागो। सवारती केलागो, भागवत सांभळेन जे आय। जे आय। वन एके मनक्यान 1 किलो साखऱ्या देणे माय केला, एक पोता लान मेल दिनो मंदिरे। लारदार गर्दी तुटीन काईच। बारक्यान, नानेन, मोठेन, छिजारन, जेन चाले जाय नी। जे डोकरान दकाय नी, वो डोकरान दी दी जणा पकडन लिया। जे डोकरान दकाय, केनी बाजे परती उठताय नी, वर बाजच वटान लान। जेज लान महाराज कन लान ढगला घाल रे। आणि चालू वेगो भागवत। बाजरी बुचाड घाल, बुचाड घाल। पै पामणे मायरेम कोई मार बाईने छिजार मेलमी वोई बला लीदी। वोई बला लीदी। साखऱ्यापूर जाय कर। आणि भागवत चालू वेगो। आणि मंदिरेम मनक्यान आवडेनी। मनक्यान आवडेनी। भार पटांगणे वतरास। कोई मार मासीने नानू थैली ले जा मेली सोबत। साखऱ्या मळाळा। 3 घंटा महाराज भागवत वाचो। भागवत वाचो। भागवतेम नींद घणा आव। अन हानू कॉमेडी री तो नींद आई देख। पण भागवतेम हानू घम घम चालते नींद तो घण बेकार छू। उ भागवतेम तो हाटकन आव छू दबाय तरी। नींद आवन डोकरी डाकरी हानू डुकली मारे लगी। हानू डुकली मारे लगी जन वास्तु वास्तुच महाराज देख लीदो। महाराज केला, अर केला खेळ बिगडेला अर्ध करो। महाराज केलागो, जे भागवतेम डुकली मारिये, वन साखऱ्या कटकणी माय केला। अब ये डोकरीने कुक बारक्या छिजार गोदेम ले, ए छोरा। बंद कर नाखो। हेलो। हेलो। छिजावर डुकली मारे लगे। कि वन चापट मारन वटाळ लाग। कोई कोई डोकरी चिमटी भर तारो कांदे जाय साखऱ्या घालीस नी रे बेटा। म्हणजे मतलब आहे रे। मतलबी काम छ करन। हा। हम आवडी पदे पर चले गे म्हणजे मोठे कोनी वेगे। याडी बाप आपणे पोसन नानक्याती मोठो कर नाकी। आवडा उपकार छ। हा। कि वो उपकार फिटेवाळो कोनी। कोनी, कोनी। करन ए नानक्याती मोठो किदे बेटा तोन। किदे बेटा तोन। ए, हा, हा। याडी बाप नानक्याती मोटो किदे। जना दुष्काळ काळ र, 72 माई दुष्काळ पडो। पडो। आणि दुष्काळेर माई याडी बाप भाजीपालो खादे। अहो, पेटेन बाटी कोनी खादे हो। ओ दुष्काळे माई भुकेरे काळे दरत। ओ दनेन याद किदोची काई। हा। ए वकील बनन मोटो वेगो काई। हा, हा, हा। जन दुष्काळ र। पेटेन बाटी कोनी खादे। बळी भाऊ, मन एकच वातेर कमाल लागच। कुणसी वातेर? म्हणजे टाइमपास केरो कोनी। आणि विनोद बी छेनी। आणि विनोद बी छेनी। काही काही वाते आतरी। जन दुष्काळ र, दुष्काळे माई याडी बाप भाजीपालो खादे। आणि छिजाबर कतरा र? चार, पाच। 4, 5, 10, 12। आतरा बालबच्चा पोसन दुष्काळेर माई। खेतारी लिदे हो। खेतारी लिदे। 10 एकर, कोई 5 एकर। 5 एकर, कोई 2.5 एकर। कोई 4 एकर। अन हम आज आज 3 लाख रुपया उचल छ हमार सम। साटा तोडे। 3 लाख रुपया। 3 लाख रुपया उचल। आणि एक एक दी दी चीज। अब तो काई, हम दो, तुम्हारे दो। हम दो अन हमारे दो। न आंगेर काळेम। आंगेर काळेम हानू कोनी र। हम दो। तुम्हारे 17-18। म्हणजे वतरा बालबच्चा र। वतरा वतरा बालबच्चा। अन वतरान पोषण बी वो डोकडोकरा आजी। गरीबाईर काळे सुरी डारे नाही छिजार हिंडलार। जाम। पेटेन बाटी कोनी खादे, कपडा फाटके पेरे, तुटके बूट घाले पगेम। पछ वंदेन आतरा बालबच्चा रेताणी बी वो कमाई किदे न आजी टन टन तबीयत वेत्ती। हवनी। आज? आज एक छोरा, एक छोरी रेर पर हम मन, अब एक छोरा बी ये ढोलकी वाळे दीच छोरा। दीच छोरा छेन, छोरी छेन। अब मार याडी उन्हून आंग आठ आठ छो छो बालबच्चा रेर बाद में आज भी डोकरी टन टन छ। आज भी। अबे ढोलकी वाळा डोकरी दी छोरा मज हारेगार दात काढ मेली छ। अब डोकरी झेगी नी रे, काय, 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 छोकरीच काय हूँ? का? वो पर हात मेल मत। वो आपणे माहिती कट आपच। पण आवडा उपकार करेर बादे हम याडी बापेन पदेप जाताणी जर भूलते वेणू तो हमार जीवनेर माई सुख छेनी। देख रे कोनी महाराज याडी बापेन याद है तो आबाद है, भूल है तो बर्बाद। वो वाते जर हम भूल जाए तो हमार जीवनेर बर्बादी सुरुवात वे जावच। अहो, याडी बाप घरेर माई दुकाई नचे। जग भुलागो तो चालच। पण याडी बाप जर भूल गे तो कुणसी देवेन जाते हेणो। तीर्थेन जाओ, धामेन जाओ, बालाजीन जाओ। कती जाओ। अब कोई कोई याडी बाप घर भूखे आणि वत जान चपी करारो छू। कसे सारू करावं छू? भगवान मळच कर। मातो समराय भगवान मळच काई? म रोज समरावू छू, मन दकाळो भगवान दम। नावी मुंडा की उठूच नी मग। अब याडी बाप भूखे हणून डोकरीन 150 रुपयार पामडी न दराय। तू रोज चपी करत आणि काई करी धंजिया? काई करो छो? काई करो छो? याडी बापेन देखो। आंगाडी पहिलो महत्व याडी आणि बापेन द्यायचे आहे। याडी बापे दुकाई नचे आहे। आणि याडी बाप जर दुका गे तो तमार हमार जीवनेर माई फायदो छेनी पछ। दुःख सुरुवात वे जावच। हो, जीवते भगवान वोच महाराज। वो जर दुका गे तो अब याडी कतराई रेत नी, चित्रेम पिसा गोकन बेटा सारू मेलच। पछ ओर सारू, हा। याडी बाप नानक्याती मोटो किदे। किदे। दुष्काळे माई भूको रेताई दन काढे, तमनेन हमनेन पोसे। पोसतानी आपणेन दनिया दकाळे। अत्रातीच कोनी। हा। ए कोटी उपकार याडी बापेरो। ए। या जन्म देतानी जग बताया वरो। वा भाई वा। जरा होटो भरना दीदे जो काई रे। वकील बनन मोटो वेगो। ए कोटी उपकार याडी बापेरो। ए, हा। ई वात खर्च करतानी हमारो केदारनाथ साहेब जाधव, हेलो। रेवाळ परतूड, ये हमारे साहेबे समुती भजने सारू 101 रुपया भेटी बदल धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। करण बळे भाऊ भजन काई को? काई? कोटी उपकार ओ याडी बापेर। हव। जन्म देतानी जग वताय जोर। अहो, जन्म देतानी दने माईन तीन वेळा याडी आपणेन आंघोळी कराई। जरा होटो फरन दिटे जो काई रे। हा, पिसा देवाळो। बाप भुलागो काई। भुलागे महाराज, आप याडी बाप नाळी खारेस, तमार साम खारेलो आते डोकरा टन टन दकारेस। म्हणून मुंडाच केरे छे। म्हणजे? म जनच ओळखलो छु। जे डोकरार सोई सई आज वर रामफळे म्हणे नाही मुंडो रच। आणि जेर सोई छेनी जेर? वर सीताफळे नाही रच। हा, अतिशय मस्त छ। मस्त डोकरा के दिने नी। आणि ओमाईन ओमाईन मोदी तो अतरी खास योजना लायच। आब। आब। आब घणो मोदीन देख चुआर कोनी। बाकीर काम पच दे क्यों केरोच, पण आ डोकरा आवून रियल अरे जो दकारा कोनी होणार। देख चुआर कोनी, आब नवीन GR आयच आब एक। कुणसो? अब ये आरक्षणेर आंग लढा ऊच चाल्याळो। कुणसो GR छ? आब डोकडोकरान छेजार देखरे कोनी करन, ऊ आब ढोरू सारू गौशाळा काढो। ढोरू सारू गौशाळा काढो। आणि आब डोकरा सारू काढोच। कुणस? 70 वर्षेर आंगेर डोकरीन डोकरा, 70 वर्षेर बाउंड्री ओलांडगे की भंगारवाळेन देना केरो। पण जो भंगारवाळ लिये काई? महाराज ल कोनी काय करिये? ल्याळे कोनी काय करा? पच्च बोडी खायन घाले ते। पच बोडी खायन घाले। जर 70 वर्षेर आंगे डोकरा ये चेर ठरगो, आब से खेतारीम चल जाय, पच वो ओर भी छेळीर बेपारी, सिरिक बेपारी रे ने, नो तांडे भराय, हाय का बुड्ढे बाडे? हानु किये। हाय का बुड्ढे बाडे किये नी वो गारी गारे वाळे नी। पछ अब एखादी बाई ने काई उ धासन आहे, उ सरपंच भ्यासरी का हमार नारायण भ्यासरी के नानक्या, नानक्या देख रे हमार डोकरार आधार कार्ड। 17 में एखादी छक ऊपर हेगे छ। हमने भी अडचण आवरी ती, छोरार शाळार पिसा भरेर छ। अब एखादी मासा सरीको डोकरा दिए, वो 3 लाख येन मांगिए। जो शरीरेम जाम छ। पण मासा सरीके बोडी फूल जाय, ओके मग द्याळ द्याळ। माझे 8-15 दन खराळ तू भाऊ, मी 3 लाखाला द्यायला का मी येडी नाही लागली। मी अजून खाऊ घालणार आहे, 4-5 लाख आल्यावर मग देणार आहे। म्हणजे एखादी व मासार बोडी सरीके उ थमाडा काढी। राजी डोकरान खरा, खो वटारी खो। खो। खो वटारी खो। खो वटारी खो। वर पिसा पड रेच नी। अब ये मासा सरीकेन मांगिये 3 लाखेन। अब एखादी दुबळो डोकरा रे येर सरीको, ये बका सरीको, ये परले झिलकरी भ्या सरीको। वसे डोकरान बी दकाळ्या, हमारे बी डोकरान दकाळ के। अब वो मांदो छ वर पिसा कमी आहे नी। वन मांगिये 40,000 आहे ना। नट नट करन 45 करिये। पण ते मासार से डोकरा ये तो 3 लाख वाळे बोडी जो कोनी विचारे नी, तार ससरेन मांगे काई? या तार ससरेन मांगे काई? मार ससरेन तो 3 लाख करके। मग तार देवरेन दे दिनी कोनी। मग केर जो आज डोळे एक मिना खराळ छून, पछ द्याळ छून। पछ ऊ पूछे, तार ससरेन मांगे काई? काई मांगे? बोलच मत मार मुंडा। 40 ऊपर चढ। ताने, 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 ताने। पछ वसी घाई मग माटी आव जाय भांडेवन। सव फलाण्या डोकरार देख नी कतरान मांगे। वो बाईर ससरेन 3 लाख करगे। अन तार बापेन तो कतराई धकल। खाईन निस्ता सुंगच। ओलटा ओलटा खाईन घाल। 40 ऊपर कालेन मांगे कोनी। म्हणजे डोकरा याचे खरा न खाय तो हानु भांड भांडन खरा आहे। आणि आब कुकडी वाळेन बाटी येस नाके पण डोकरान कोणता। कुकडी वाळेन येस रेचा। रिक्षा भरभरन आव ते हणू तांडेम। कुकडी वाळेन बाटी दे रे, पण डोकरीन दे रे कोनी। पछ काय आपणेन जन्म देतानी चोर हे काय? चोर थोडा वेगी। अहो, 9 महिना 9 दन आपणेन जन्म देन नानक्याती मोटो 20 वर्षे ताणी आपणेन बढाई ऊ 20 वर्षे ताणी आणि आपण ऊपर बेईमान हेगे। पछ याडी बापेरो 20 वर्षे असतानी हमारा पालन पोषण करच। आणि 20 वर्षे ती आंग हक्क छेचा महाराज। का? छेनी महाराज। वते ते अंग फायनान्सेर बोजा चढ जाव। म्हणजे? Finance bank, SBI bank कडक छु। बँक एक तो लोन देनी। लोन जर देना की एक हप्ता छोडेनी। तोच काही फायनान्स वर तो फाईलच मंजूर छेनी। मग बँक लोन कोनी देरी कधी? हा, लोनच छेनी म्हणून काही करायचं। करण केर छ। हा। जन्म देवाळे याडी बाप ये हमार देव छ। देव। छ वतेताणी याडी बापेर व्यवस्था लगाडी जाय। लगाडी जाय। छ वत्ताणी याडी बापेर जिवाळा रेकाडी जाय। याडी बापेर एक दन कळेवाळीच करा। हा। हमार कंती याडी बाप चले जाय। जना। जना। वा, वा, वा। असल्याची किंमत नसल्यावर कळते। कळते। वा, वा, वा। जत्ताणी याडी बाप छ वत्ताणी किंमत करला, जायेर बादेम किंमत कळेवाळ कोनी। कोनी। कारण वो याडी बाप हमनेन जन्म देताणी जग बताय। बताय। ये अवडा मोठो जग देखेन मळो म्हणजे तमार हमार ये भगवान पेक्षा कमी छेनी। याडी बापेर भरोसे। याडी बापे भरोसे। भरोसे पर हम जग दिटे। अब दिकरे कोनी काय महाराज, याडीर आशीर्वाद ते आता आवगे। करण केर छ, हा। वो याडी बापेर उपकार फिटेवाळो कोनी। कोनी। अन याडी बापेन देखे सारू दोई जणारो बी हिस्सो चाय। याडी बापेन देखे सारू। एक जणा फाईल मंजूर हेनी। हेनी। बरखास्त आहे। अब एकांदी बोडीन पूछो, बाई, तार सासू छ काई? वो आंगे ते किये नी, आता छ क, ववडी चलेगी छ क, पामणचारी जारी किये नी। वर केणो मनच मला महाराज। कु? निस्ता पुतणू बाई तार सासू छ काई, पामणचारी काई? वन काय हेगो जीव तर डाळ रिचून। म्हणजे वंदेरो न हमारो जात्रा का वांदो वेणो? 36 आकडा। अब ये माहिती आधी डोकरी केरी वेणो, मन बोडी देखरी कोनी। मन समाळरी कोनी। जेन काई बोडी देखरी कोनी जो ऊच हात करो बेनानो। जेन बोडी सासून बोडी त्रास करो ऊच हात। कोईच कोनी कररी हो। कोईच छेनी। हा? वो का कोनी ऊच हात करी जो मनच मला आमचा। का? ओनूर बोडी बी आता आम्ही लेण ओनूर धाकीत ऊच हात करी कोनी। वो ढेर महाराजेर सामळन ऊच हात कर द्या, सवार कसो हे आपण हाल। जेती वो केरी जू बळी जू। बोडी सांभळच, बोडी सेवा करच, पण हमार कंती कधीतरी वर्म हुकरोस। काय? वर्म हुकरोस। म्हणजे काय? चुकी वेरीच काहीतरी। पण चूक दुरुस्त करे सारू? मारकन आवशीच आहे। मग जोड धंदो पकडो काय? खरोज आवशीच। वा। जेर बोडी सेवा कररी कोनी, उ औषध लो तम, सवारती सेवान सुरुवात वस। अतरा कडक औषधच? हो। रिझल्ट? सवारच परभाती सुरुवात। औषधेर भाव काय? 100 रुपया भाव। कोई लेन तार औषधेर। का? भाव कमी कर। पण 50 लो, 50 येन लो। उला रे माशी केरी। 150 ते आपण मन लकच औषध। कारण वो औषधच याडी हो तमार सारू मुद्दा। बोडी जर सेवा न कररी वेणो। तो महाराजेन पकडन बांधो। वो औषधेर पिसा होटो। नगदी पिसा लेनी। औषधच। नगदी पिसाच पारवान वो फवारावाळे नाही। रगेवाळे नाही। अरे नगदीच। तेन पारवान लो दो तो मांगेर सला। पच औषध काईच? बंगलाम खायेरा वेळो तो। बेटी बेटी खायेरा वेळो तो। हा, हा, हा। ईच औषध। हा। बंगलाम खायेरा वेळो तो। ए सासूबाई बोडीन सेरा दीदो। बेटी बेटी खायेरा वेळो तो। ए सासूबाई बोडीन सेरा दीदो। बंगलाम बेसन खायेरो तो बोडीन सेराव याडियो। ईच काय औषध? हा, ईच। मन वाटरो काय पावडरच काय मग। पावडर फिवडर छेनी। कानेती सांभळेर औषधच। म्हणजे मुंडेती खायर छेचा। कानेती खायर। वा। खासच औषध छ तारो। पण सेराव। सेराव। पण सेरा तू बी आईचे। उई बी आलड्याचा आहे। पण सेरा रखू। को? मुंडो भरना बेटी के देणो। मुंडो भरना बेटी। हयो भजन सांभळन हमारो केदारनाथ जाधव, रेवा परतूड, ये साहेबे समुती 101 रुपया आवच, भेटीबद्दल धन्यवाद। वोई बी औषध ले जाळेस काई को? औषध। कोनी, साहेबेर म्हणणं छ की भाई, ये औषधेर गरज छ काळे। हा, ये औषध एकला एकला काई, हाई औषध लेल दी माशियो। आणि हाई औषध एकला फवार नाकी। तो सवारती सेवान सुरुवात। वा, रिजल्ट। पलंगे चाय। पलंगे बेठी बेठी चाय। न मळो तो महाराजेन पूछो तो मळचच। 100% मळच। पण औषधेर वापर योग्य करो। टाइमेन फवारणी। तम टाइम घालन फवारणी किदे। जमा कोनी बस। हा, हा। पछ शेराणू को ये बी कळ जायच्या। शेरा। मुंडो भरना बेटी के देणू। वा भाई। पलंगे पा बेठी बेठी चाय मंगा लेणू। एक नंबर वात पटी महाराज मनी। पलंगे बेठी बेठी। पलंगे पच बेसन रियरो। बेठी बेठी पलंगे चाया मंगा लेणू। चाया मंगा लेणू। अनु मीठो बोलन वन भून नाकणू, वरकंती चाया पी लेणू। काई वच? भूंदेरो, भूंदेरो। भूंदेरो वन। लार कुण को केरीच? वो भूंदाळीच काई कच वो। वो काई भूंदाय सर वाईच काई, आपणो कस काढे सर वाईच। तातो चाया पियरा वेणो तो। वा। सासूबाई बोडी नासे राती जो। हनु शेरा। तातो चाया पियर वेणो तो। सासूबाई बोडीन शेराती जो। शेराती जो। तातो पोया खाय रे तो वन नरमोगार बोलती जो। नरमोगार बोलती जो। तोन शिरा भुंजन खाय रे तो वन लाडेती बोलती जो। बोलती जो। वो तोन जर माथे पर लट्टा वकडाय रेणू तो ती रोज मुंडेन मुंडो लागती जो, लट्टा वकडाती जो, कोटाम सोती जो। तूच आहे तूचपशी, परंतु जागा चुकलासी। चुकलिया वर्म फेरा पडे। फेरा पडे। जसो फवारणी दिया वसो रोग मा आया। पछ वन शेराई चाय। शेराव। शेरायर के जाऊन याडी। बोले कंती शेवच। ओ केरीच बरोबर औषधेर पत पाणी करा फवारेरो, करा काई कुणसो औषध कना खायरो, जो how क केरीचो। वन के देणू। बेटा, मार बोडी छी तू। हा। बोडी काई? अन बेटी काई? अन बेटी काई? इदेक बेटा, तोन वळान लाई ये घरे लक्ष्मी। तू। हा, ते घरे माईर सामान। तारो। हा, ये कपाटे माईर सामान। तारो। खेत। तारो। हा, धन दौलत। शे तारो। बंगला, गाडी, ढोर, शेळी। तारो। आणि मार छोरा बी तारो। तू कोन मन बी खरा। आतरी वात काई केदीनी। केदीनी तो तम बेटी के पू याडी कोनी क काई? याडी केतानी चाय त कोनी काई? हानू न केता हो तो दसे को हिम्मत पकडन को भेन। भेन एकादी केन देखो तमार मुंडो धोदरे आवस काई देखा। काई सूज जाळोस मुंडो बेटी केदीनी तो। पण हम हानू केरे कोनी। करतानी घोळ वेरोस। आवे। ग्राम पंचायतेरो इलेक्शन 5 वर्षेम एकळा आवच। पण घरे माईर इलेक्शन रोज चालच। रोज चालूच। सासूर विरोधेम जर एकळा बोडी पाम भरी, 50-100 इलेक्शन निपट जाय। जो अविश्वास ठराव जरी आयो, आणि मालक म्हणजे उमेदवार रच। वर्षाम निस्ता डोळा काढन जरी दिटी। वर वजन आता भजनेम ढेर चाले मनक्यार वजन। अब हम कसे बोल रे आता टकरागू नाही। पण घर दाळ शिजेनी केरी। ए, तू चमकतो हीच घर। खरं बोल, बकासूर चमक। अरे बार भुला घोडा। वो केन चमकाय बळजबरी ती। चमकाय जागा छेनी। कारण ये भजने सांभळन बालू जाधव, बाळू जाधव ग्रामपंचायत सदस्य, ये हमारे जाधव साहेब समुती 101 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। चालू कार्यक्रम सर्व। कारण ही आपणे कन।